जय जोहार संगवारी हो, मैं हूं आप सबके दोस्त अजय, स्वागत है आप सबके मोर चैनल मा। तो संगवारी हो, आज आप सबसे एक ठो किस्सा शेयर करत हूं मैं हा। एक गांव रहिस हे, जहां एको ठो बोरिंग, तरिया, कुआं कुछ नहीं रहिस हे। अउ उही गांव म एक झन ऐसे व्यक्ति रहिस हे, जेला पानी निकालना कैसे हे जमीन से, ओकर कला पता रहिस ओला। तो ओ गांव के जतका भी आदमी रहय, सब झन ओकर से अपन रोजमर्रा काम के पुरतीन पानी ओकर से खरीद के जावय। उही गांव म एक झन अउ लड़का रहिस हे, जे कि काफी क्यूरियस रहिस हे, जेला बहुत कुछ जाने की इच्छा रहिस हे। तो ओ लड़का एक दिन ओकर करा पानी लिस। अब पानी लेवत लेवत ओकर दिमाग में ये आगे कि ए इसे का जानथे कि यह कहाँ ले पानी लाथे, है ना? तो महूँ ला पानी निकाले बर सिखो दुहू का, पानी कैसे टाइप से निकालथव? ये सवाल रखिस वो लड़का ओकर पास। अब वो आदमी ओला पानी निकाले बर सिखो दिस। ओइसने ओइसने करत करत वो पूरा बस्ती के मन पानी निकाले बर जान डरिस, घरो घर कुआं हो गे। तो इसे काफी कम आदमी रथे जे हा गुठली गिनथे, नहीं तो ज्यादातर आम खाए से ही सब मतलब रखथे। तो एक झन हमर सब्सक्राइबर हे भैया रमेश यदु नाम से, वो भी अब बहुत बढ़िया सवाल पूछे कि कर्ण स्वर के इस्तेमाल कैसे करन या कर्ण स्वर कैसे लगान या ओकर बारे में कुछ बताओ, ऐसे टाइप से, है ना। तो ऐसे ऐसे टॉपिक में वीडियो बना के हमरो मन चाहथे, लेकिन भाई काय करन यार, व्यू नहीं आए, ऐसे टॉपिक में वीडियो डालथन त, है ना। तो फिर भी आज वो भैया के रिक्वेस्ट ला मैं पूरा करहूँ और ओला बताहूँ और आप सबो ला बताहूँ कि कर्ण स्वर के उपयोग से आप मन कैसे अपन बजई ला बेहतर कर सकथव। तो सबसे पहली समझथन हमन हा कर्ण स्वर हे काय अउ कहाँ अप्लाई करना है, ओकर अप्लाई करे से फायदा का होही, चलो देखथन। तो आज के टॉपिक ला मैं आप मन ला बताहूँ पहला काला से, ठीक है। तो कुछ प्ले करत हूँ मैं हा। ठीक, यही पुराना गाना है, जेला हमन सब शुरू में बजाबर सीखे रहे हन, परदेसी जाना नहीं मुझे छोड़कर। अब फिर उचना मैं प्ले करत हूँ, ठीक है। तो दोनों गाना ला मैं ह दोनों बार प्ले करे हूँ, लेकिन बजई में आप मन ला फर्क दिखिस होही, है ना। एक बार फिर से प्ले कर देथन। ठीक, अब जो सेकंड में बजाहूँ ओला देखथन। तो अतका में आप मन ला समझ में आ गिस होही कि कर्ण स्वर के उपयोग का हे, ओकर से का फायदा हे, ठीक है। गाना निखरथे, गाना खिलथे, ओमा हरकत आथे, अच्छा लगथे, ठीक है। और अगर आप मन शुरुआती दौर में हो तो ठीक है, आप मन के हाथ आ जही, लेकिन आप मन ला कोशिश करना है कि कर्ण स्वर लगाए। और कर्ण स्वर कैसे लगाना है, एला देखथन, ठीक है। मान लो जब कोई भी हमर रीड प्ले करत हन, मैं भी यहाँ चालू करत हूँ, है ना, तो मान लो जब मोला ए रीड में कर्ण स्वर लगाना है तो कौन से स्वर लगाहूँ मैं? एला लगाहूँ। ऐसे टाइप से, है ना। अब एकर लिए मैं आप मन ला एक ठो रियाज बता देता हूँ, टेक्निक। वो इसी टाइप से कुछ रही, लिखना चाहत हो तो लिख लो ओला। यहाँ से सा रे सा, रे गा रे, गा मा गा, मा पा मा। अच्छा, अब मैं प्ले करके बताता हूँ, ठीक है, यहाँ से। ठीक है, ओकर बाद सेम वापस आने उसने। अब एला प्ले कैसे करना है, तो एला सा रे सा रे, सा रे सा रे, हल्का से टच करना, वही कर्ण स्वर बोलते हैं। तो अगर प्रैक्टिस कैसे करना है आप मन ला देखो, प्रैक्टिस में करबोन त का होही। ऐसे टाइप से आप मन ला डेली प्रैक्टिस करना है, 5 मिनट 10 मिनट आप मन जतका भी दे सकते हो, ईमानदारी के साथ भगवान ला याद करके, माँ सरस्वती ला याद करके, ओकर से प्रार्थना करके प्रैक्टिस करहू, ओतके आप मन सीखहू। अउ ये तो नहीं होय कि पहली पढ़ के मोला 12वीं के क्वेश्चन मन याद हो जही, है ना। 12वीं क्वेश्चन ला याद करे बर 12वीं क्लास में जाए ल लगही। तो पहली क्लास ला पहली पढ़ लेथन, ओकर बाद पढ़बो। अउ अगर आप मन के पास में ऐसे कोई सवाल होही जो बेसिक नॉलेज है, अगर मोर से हो सकही तो मैं जरूर आप मन ला बताहूँ। आप मन मोला कमेंट में जरूर पूछ सकत हो कोई भी अच्छा बेसिक टाइप से टॉपिक, बजाय कि फलाना गाना के ट्यूटोरियल दे दो भाई, ऐसे करके। मैं डालबेच करहूँ, आप मन नहीं बोलहू तभो ले मैं डालहूँ कोई भी गाना के ट्यूटोरियल ला। लेकिन आप मन के इंटरेस्ट गाना में नहीं, आप मन के इंटरेस्ट होना चाहिए कैसियो या हारमोनियम पियानो ला सीखे बर, कोई भी गाना ला सीखे बर नहीं, एला सीखे बर होना चाहिए, ठीक है ना। तो बस आज कुछ ज़्यादा ही बोल गए मैं, आप सबसे हाथ जोड़ के क्षमा चाहता हूँ अगर आप मन ला मोर बात हा कटु वचन लगिस होही त। मिलथन कोई अगले वीडियो में, आज के लिए बस अतका। प्रैक्टिस करो।